सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। केंद्रीय मंत्रिमंडल में आज हो सका है विस्तार। ज्योतिरादित्य सिंधिया, नारायण राणे, सर्बानंद सोनोवाल के नाम सबला अगाड़ी। बिहार से सुशील मोदी, ललन सिंह, आरसीपी सिंह, पशुपति कुमार पारस के नाम भी गिनावल जा रहा है। बिहार के समाज कल्याण मंत्री मदन सहनी अब अपन त्याग पत्र न देतन। देश में 8 गो राज्यपाल बदलल गेलन, जेकरा में 4 गो नया हथ त 4 गो के तबादला एक राज्य से दूसरा राज्य में कैल गेल। बंगाल में विधान परिषद बनावे के प्रस्ताव पास कर देवल गेल। एकर समर्थन में 196 वोट पड़ल। बिहार में कुलम 14% आदमी के लगावल गेल है कोरोना वैक्सीन के दूसर का डोज। 12 जुलाई से बिहार में शिक्षण संस्थान खुलल, बाकी 2 विद्यार्थी के बीच दूरी 6 फीट रखल जरूरी है। महाराष्ट्र में निलंबित विधायक के खिलाफ कृत्रिम सत्र संचालन कैल गेल। पुरी में रथ यात्रा निकाले के अनुमति सुप्रीम कोर्ट न देलका। साथे साथे सुप्रीम कोर्ट ई भी कहलक कि भगवान करथन कि अगला बच्छर रथ निकले। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार बाढ़ग्रस्त इलाका के कैलन हवाई सर्वे। बिहार में गंडक, बागमती और कमला बलान एकदम से उफान पर। 98 बच्छर के उम्र में अभिनेता दिलीप कुमार के हिंदुजा अस्पताल में होयल निधन। हंदवाड़ा में एगो आतंकी के सुरक्षा बल मार गिरौलन। फेसबुक, ट्विटर, गूगल हांगकांग छोड़े के दिलक है धमकी। रूस में एगो विमान दुर्घटनाग्रस्त हो गए, जकरा में चालक दल समेत 28 आदमी के मौत के खबर है। इंडोनेशिया में ऑक्सीजन के कमी से कोरोना मरीज के बड़ी संख्या में मृत्यु हो रहा है। न्यूजीलैंड में भीषण गर्मी पड़ रहा है, 110 बच्छर के रिकॉर्ड तोड़लक। रूस में कुत्ता सभे के देल जा रहा है पैरासूट के ट्रेनिंग। ईरान में बिजली गुल होवे पर ईरान के राष्ट्रपति हसन रूहानी देश से मांगलन माफी। अफगानिस्तान में तेजी से गोड़ पसार रहलन है तालिबानी। गया जिला में 3 अगस्त के करावल जा सका है पंचायत के पहल का चुनाव। पंचायत चुनाव 10 चरण में करावल जाए। बोध गया में धर्म गुरु दलाई लामा के मनावल गेल 46वां जन्मदिन। रूट के आधार पर गया जी में सप्ताह में 6 दिन खुलत दुकान। दारू में धरायल 51 गो वाहन के नीलामी कैल गेल, जकरा से 34.28 लाख रुपया राजस्व के प्राप्ति होयल। गया लोको कॉलोनी से हटावल गेल कैकन गो अवैध निर्माण। गया मगध मेडिकल कॉलेज में जेई के दूसरका मौत के खबर है। प्रारंभिक शिक्षक संघ गया जी नया do के कैलन स्वागत। शीतला मंदिर ठाकुरबाड़ी के नीचे बनल कमरा से 44 बोतल दारू जब्त कैल गेल। और अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड क्रिकेट टीम के 7 गो खिलाड़ी कोरोना पॉजिटिव पावल गेल हन। नया टीम में 9 गो युवा के कैल गेल है शामिल। कोपा कप में पेरू के 1-0 से हरा के ब्राजील 21वीं बेर पहुंचल फाइनल में। वनडे रैंकिंग में भारतीय महिला कप्तान शीर्ष पर बरकरार रहत। राशिद अफगानिस्तान T20 team के कप्तान बनावल गेलन है। ब्रोमेल टोक्यो ओलंपिक में बन सका थन बोल्ट। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में अगला 2-3 दिन उस्सम भरम गर्मी से राहत न भेटाए। आसमान में बदली भी छाए और चली चली अपने सभी से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में कम से कम 5 बेर नीमन से हाथ धोते। जो उम्र 18 बच्छर से ऊपरे है तो कोरोना के वैक्सीन जरूर लगाते। चली चली अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।